दिल्ली रवाना होए से पहिली जगदलपुर म केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अउ सदस्य मन ह बस्तर म ग्रामीण क्षेत्र के विकास बर पंचायत प्रतिनिधि मन ले करिन हावे चर्चा। 16वां वित्त आयोग के अध्यक्ष अरविंद पनगढ़िया और आयोग के सदस्य मन अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान पंचायत प्रतिनिधि मन से भी चर्चा करिन और ग्रामीण विकास के मुद्दा ऊपर उमन के सुझाव लिन। जगदलपुर के कलेक्टोरेट परिसर में होए बैठक में बस्तर के विकास बर वित्त आयोग के सदस्य मन भी सुझाव दिन। आयोग के अध्यक्ष अरविंद पनगढ़िया के कहना रहिस हे कि 16वां वित्त आयोग के कार्यकाल 2030-31 तक के रही। ये मौका में 5 साल में बस्तर के विकास बर यहाँ के प्रतिनिधि मन ला जौन भी संभव हो सके, ओखर प्रारूप तैयार करना चाहिए, ताकि वित्त आयोग डहार ले ओखर ऊपर सकारात्मक ढंग से विचार करके धनराशि मंजूर करे जा सके। ये मौका में बस्तर जिला पंचायत अध्यक्ष वेदमती कश्यप ह किहिन कि 15वां वित्त आयोग के अंतर्गत 90 प्रतिशत जनसंख्या अउ 10 प्रतिशत क्षेत्रफल के आधार में आवंटन जारी करे गे रहिस हे। अइसने एगो दारी धन के आवंटन राशि होना चाहिए। खास तौर से कहीं-कहीं जहां आबादी कम हे, वहां 70 प्रतिशत जनसंख्या अउ 30 प्रतिशत क्षेत्रफल के आधार में आवंटन करे के जरूरत हे। संगे संग बस्तर के संस्कृति ला रक्षा करे बर भी अलग से धनराशि आवंटित होना चाहिए, जेमा देवगुड़ी, मेला, मड़ई और अलग-अलग पारंपरिक तिहार और खेल के भी संरक्षण के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।